जय जोहार संगवारी हो, मैं तरुणा साहू, तीजन दीदी के शिष्या। मैं आत हूँ आज हमर दीदी ला श्रद्धांजलि दे बर मुक्ताकाशी मंच में, घासीदास संग्रहालय रायपुर, घड़ी चौक में दोपहर के 2 बजे। तो आप सब झन के अगोरा रही, मैं तैयार होना भी शुरू कर दे हूँ। अउ तीजन दीदी के फेवरेट साड़ी रहिस हे लाल रंग के। अउ आप मन ला बतात हुए बहुत खुशी होत हे कि मैं वो सब चीज़ ला करत हूँ। 1994 वाला, जब मैं दीदी से पहली बार मिले रहे हूँ ना, तो मोला वो लाल रंग की साड़ी में ही पहला प्रोग्राम मोला कराए रहिस हे। उस समय मोर बाल ना एकदम छोटे छोटे रहिस हे, तो मोर बाल में वो नकली बाल लगाए। अउ मोला आज तो प्रिया भाभी मन तैयार करत हे। उस समय मोला दीदी अपन गोदी में बैठाल के तैयार करे, तो वो चीज़ ला मैं जीना चाहत हूँ। 1994, जवाहर नवोदय विद्यालय के 10 साल के लइका तरुणा, आज तो मैं बड़े हो गए हूँ, लेकिन मैं अपन वो बचपन ला जी के अउ दीदी ला मैं हा भावपूर्ण श्रद्धांजलि मैं हा अपन पंडवानी के प्रस्तुति के माध्यम से करे बर जात हूँ संगवारी हो। तो सब झन के अगोरा रही। आप मन जितना कलाकार जगत के संगवारी हे, कला ला चाहने वाला हे, जितना भैया दीदी मन मोला सुनत हे, ते मन रायपुर में जरूर मोर से मिलाओ। मैं बिल्कुल रेडी भी हो चुके हूँ, बिल्कुल। अउ एक चीज़ अउ आप मन से शेयर करत हवं, ये द्रौपदी चीरहरण से मैं आप मन ला हमेशा बतात हूँ कि चीरहरण दीदी के फेवरेट प्रसंग अउ मोरो भी। तो बताए ना, मोर बाल छोटे छोटे रहिस हे, दीदी नकली बाल लगइस। तो जब नकली बाल लगइस ना, तो एक सीन रथे कि जेमे द्रौपदी के बाल ला दुशासन ह खींचथे, त ओमे मोर बाल काबर अतनी अतनी रहिस हे, ओ दीदी ले दे के फंसाए रहिस हे। अउ जब जैसे ही बोलिस ना, दुशासन जब बाल ला खींचथे ना, तो मोर नकली बाल मोर हाथ में आ गे। सबो झन लइका मन हंसे बर लग गे। अउ लेकिन मैं पंडवानी ला बंद करे बर नहीं करेंव, मैं ना बाल ला साइड फेंकेंव अउ पूरा पंडवानी ला खतम करके दीदी ला प्रणाम करेंव। त पता का बोलथे, "वाह तरुणा, तोर बाल ह निकल गे, फेर ते पंडवानी ला करे बर नहीं छोड़े हस।" तो मैं बोलेंव, "दीदी, तिही तो सिखा रहे हस, चाहे कुछ हो जाए स्टेज में, गला के निकल जाए, ऐंठी निकल जाए, करधन निकल जाए, ओला साइड करना है, वो पंडवानी ला बीच में नहीं रोकना है।" तो मैं हमेशा चाहत हूँ, गुरु कभी विदा नहीं होय, वो हमर शिक्षा में, हमर संस्कार में, हमर विरासत में सदा जिंदा रथे। जो विरासत तीजन दीदी दे हे, महूँ चाहूँ ये विरासत ला मैं कोई दूसरा ला दे के जाऊँ ये दुनिया से। तो संगवारी हो, आज दीदी के श्रद्धांजलि हे, आज सब झन के अगोरा रही, मोला बहुत अच्छा लगी आप मन सब झन आहू। तो मैं हाथ जोड़ से आप मन से निवेदन करत हूँ, आज दीदी ला हम दोपहर के 2 बजे 8 जुलाई, मतलब आज ही, आज श्रद्धांजलि दे बर आबो। मोर प्रस्तुति भी रही द्रौपदी चीरहरण के, आप सब झन के अगोरा रही। जय हिंद, जय जोहार। मैं हरों इंस्पेक्टर तरुणा साहू, रेलवे सुरक्षा बल, थाना प्रभारी राजनांदगांव एवं पंडवानी गायिका।